ओके। प्रणाम करते हैं सब भोजपुरिया भाई के। आई आज कुछ दहेज के ऊपर हमने यहाँ यूपी बिहार में दहेज इतना ना छपले बा कि दहेज ही अभिशाप बन गई बा। एकरा के समाज से दूर कईल बहुत जरूरी बा। तो ऐसे दूर ना हुई, एक आदमी 10 आदमी 100 आदमी 1000 आदमी के दूर कैला से ना हो। सबके शपथ लेवे के पड़ी, क्रिया खाए के पड़ी कि आज के बाद से ना हम दहेज लेम और ना दहेज देम, तब जाके संभव बा। एगो घटना बताओ तनी। औरंगाबाद के आज से 15 साल पहले एगो भाई बहन रह सन। तो भैया के शादी खातिर जब लड़की वाला पार्टी आवे तो ओकर बाबूजी इतना ना पैसा बेसी मांग दे कि बेटी का फिलाड़ हो जा। अब जब बहिनिया के शादी ओकर बाबू करे जास तो बेटा पार्टी इतना पैसा मांग दे कि ई भड़क जास, इनको सकाने ना रहे। वो भाई बहन के शादी होते ना रहे। 2-4 साल 5 साल 10 साल निकल गए, शादी होते नहीं कि भाई बहन के। तो दोनों भाई बहनिया का कैले सर कि चल गए सर कोर्ट में जाके जज साहब के सामने हाजिर हो गए सर। आ कहले सर कि हमने शादी करे के बा, हमके भाई बहन हैं सर। जज साहब कहले कि सही बताओ तो भाई बहन कैसे शादी करता रह सर। तो कहले का कहीं हमार शादी के खातिर जब लड़की के पार्टी आवता तो बाबूजी इतना दहेज मांग देता रहे कि लड़की पार्टी भड़क के भाग जाता। आ हमारा बहनिया के एक शादी खातिर जब वो करे जाता रहे तो बेटा पार्टी इतना पैसा मांग जाता कि इनको सकाने नहीं के हो। हमने के करीस तो का करी सर। जज साहब के कह दहले कि जा शादी कर लो सर, शादी हो गई। तो सोची दहेज कितना छपल बा हमके बिहार में, कितना अभिशाप बा, कितना खतरनाक बा दहेज। ऐसे ही एगो रुपया के बल पर 14-15 साल के लड़की रहे आ 60 साल के बूढ़ा से शादी हो गई पैसा के बल पर। लड़किया के पता चलला, बापवा ना चले दहलस कि बूढ़ आदमी से हमारे शादी भइल बा। अब जब जई सुहाग रात में 60 साल के बूढ़ऊ जाता रहे आ लड़किया घूंघट करके बैठल बिया हेंगो, ओकरा कुछ हो पाता नहीं, बैठल बिया हेंगो। वो पलंग के लगे आके बूढ़ावा खड़ा हो गई और बूढ़ावा कहता कि ए सुन तारू हो। तो कुछ नहीं बोलत लड़किया, ए सुन तारू तू तो जानते बारू कि हम काहे खातिर आइल बानी। महटियोले बिया। फिर बुढ़वा कहता अरे पहिले रल कि मतलब केहू के समझावे के पड़त रल, कुछ कहे के पड़त रल तो कि भाई हई बात समझ जा। लेकिन अब कुली बात ना, अब तो जमाना एडवांस हो गई बा। ऐसे तू तो जानते बारू कि हम काहे खातिर आइल बानी। तो लड़किया के बुझाइल कि हमारी ससुर जी हो। तो कहती है कि ए जी काहे हमरा के तबाह कइले बानी, जाई ना बगल रूम में अम्मा जी बानी, चल जाई। तो ये भड़कल बा लड़का बा बूढ़ावा कहता कि ना मन बे तोरे हम सब कुछ हई, आज संगे जिए के बा, हमके संगे दुनू आदमी के मरे के बा। हमरा के तैसे कहतरी ई ना होई, बियाह को के लिए आइल बानी, 5 लाख दे के लिए आइल बानी तोरा के, ऐसे कैसे हो जाई रे आओ। तो लड़किया का कहतिया अब सुनी। लड़किया कहतिया अरे जोन करे सैया अरे एतना नहीं हो डर लागोता। अरे जोन करे सैया अरे एतना नहीं हो डर लागोता। तो वही बानी टिको डर लागता। तो वही बानी टिको डर लागता। अरे जाई ना वही हमारा अरे सुइया में डोरा डर लागता। अरे तो जाई ना वही हमारा अरे सुइया में डोरा डर लागता। तो राउर सौसे देखी लो डर लागता। तो राउर सौसे देखी लो डर लागता। आउ कहला कि हम इहो जानता नहीं कि जब रउआ भीड़ जाए तो जेंगो बोल ला देवे हीरे ले संगो हीर जाए, छोड़े बना हमरा के। अरे छोड़े मना हमारा के अरे कोरे मना थोड़ा लागता। अरे कोरे
लागे अरे रोआ जी थोड़ा डर लागता तो महिबानी टिकोढ़ा डर लागता तो महिबानी टिकोढ़ा डर लागता। प्रणाम करते हैं सब भाई के। अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट करें लो। जय श्री राम।